पवन सिंह के आंधी बड़ा ये हिसाब से चलता कि कुछ दिन में मैंने इनकरा लोग के बोरिया बिस्तर ध के भेजा दिहन। काफी लोग के भेजाइयो दिले बड़न। आज हम बात करे वाला बानी कि भोजपुरी में सबसे टॉप पक्के बा। अगर बात कल जाओ हमरा खेसारी भैया के, तो खेसारी भैया के बात ना कल जाओ उहे ढेर बा। काहे से कि खेसारी भैया आजकल गाना गावत नहीं खन। अब एक गो दू गो कैनो से टिप टाप के लियावत रहन, लेकिन ओ लायक नहीं करत कि पवन सिंह के लेवल तक चल जाओ। लेकिन भोजपुरी में दू जना ऐसा बालो, एक जना तो पवन सिंह के भी पिछाड़ दिलन। अब के हऊ ओकरा बारे में जाने खातिर तर लोग के वीडियो देखे के पड़ी। सबसे पहल का बात कि पवन सिंह के जलवा 2023 में देखे के मिलल बा, पूरा एकदम बूम बवाम। अभी कितना गाना आवे वाला बा, ठीक बा। तो पवन सिंह निराश नहीं कर, एकदम टहाड़ मार के चल रहा बड़न, कोनो फर्क नहीं है। आ जे कहता कि भोजपुरी सुना लागत तनी पवन सिंह के खाली नाम सर्च कर लो, ठीक बा, नामे काफी बा, ठीक बा। अब हम तरह के बता दी कि पवन सिंह के एगो गाना रहे धनिया ए जान, आ इतना बड़ा का बूम पकड़ले बा कि ए बेरा 1 नंबर पर पूरा दुनिया में 1 नंबर पर, डेली के रिपोर्ट में 1 नंबर पर चल रहा बा पवन सिंह के गाना। आ साप्ताहिक रिपोर्ट में भी 1 नंबर पर चल रहा बा धनिया ए जान। अब तू लोग सोचत बोलो कि धनिया ए जान आ पवन सिंह के गाना जौन बा वो 1 नंबर पर चलता है, तो आखिर पवन सिंह के पिछड़लस के ओकरो बारे में हम बात करें। लेकिन अब एगो दूसरा नंबर पर सुन लो कि दूसरा नंबर पर बड़ा नीलकमल सिंह। नीलकमल सिंह के एगो गाना बा पगली देखावे अगरबत्ती। इतना बिजोड़ अगरबत्ती पगली देखा दिलस कि इनकरा के दुनिया में 2 नंबर पर बना के रखले बा। पगली देखावे अगरबत्ती एकदम मार्केट में बवाल मचा दिल बड़ा नीलकमल सिंह। नीलकमल सिंह एक खातिर जानल जालन, ठीक बा। आगे आवे वाला समय में नीलकमल सिंह राज करियन, ठीक बा। हमरा ई लागत पवन सिंह के बाद। अब बात कल जाओ कि 3 नंबर पर्सन कौन ह जौन पवनो सिंह के पछाड़ दिले बा, तो उ नाम हवे शिल्पी राज। हाँ भैया, शिल्पी राज टॉप पर बाड़ी। ओकरा बाद बड़न पवन सिंह, आ ओकरा बाद बड़न खेसारी लाल यादव। टॉप 10 में ये लोग बालो, ठीक बा। 4 नंबर पर शिल्पी राज, 6 नंबर पर पवन सिंह, और 9 नंबर पर खेसारी लाल यादव। और नीलकमल सिंह के इजाक नहीं के गाना के बात नहीं कर, आर्टिस्ट के बात करते। गाना में तो नीलकमल सिंह 2 नंबर पर बालन, ठीक बा। अब भैया बात कर लिहल जाए कि पवन सिंह के गाना एगो औरी बा जवना गाना के नाम बा कलकतिया राजा। आ उ इतना बिजोड़ बूम पकड़ले बा, माने मार्केट धइले बा। ए बार लगन जैसे चालू भइल कलकतिया राजा एकदम बूम पकड़ले बा। आ ओ बूम के हिसाब से 3 नंबर 2 नंबर 3 नंबर 2 नंबर ये कर रहा बा। आ अच्छा दिन आवे वाला बा, काहे से कि 1 नंबर पर कलकतिया राजा आवे वाला बा जल्दी। तारा लोग के सपोर्ट रही तो बाकी तारा लोग के पक्का विचार बा कमेंट बॉक्स में जरूर बताइए। ए बेरा 1 नंबर पर अगर बात कर जाओ भोजपुरी इंडस्ट्री के, तो शिल्पी राज, 2 नंबर पर पवन सिंह, 3 नंबर पर नीलकमल सिंह, आ 4 नंबर पर खेसारी लाल यादव। आ हई रितेश पांडे पता ना ई लोग का करतलो, प्रमोद प्रेमी पता नहीं का करतलो, अंकुश राजा पता ना, अरविंद अकेला कल इनका लोग कुछ पता नहीं के चलत कि कब गाना आई आ कब जौन बा इनका लोग के गई, ठीक बा। तो अपन अपन राय जरूर दिया लो कमेंट बॉक्स में। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक खातिर